सारंगा लगे तो ती छोरो कोन ईंदो। सारंगा जंहिंखे घुराए वो ना अचे, इहो कहिड़ी किताब में लिखियल आहे? वाह साईं, छा त काफ़े मिलायो अथई। मुदस्सिर, मूंखे ख़बर आहे छोरो ज़बान जो पको आहे। देर सां सही पर ईंदो ज़रूर। अस्सलाम वालेकुम सारंगा भाजी बादशाह जो सलाम। वालेकुम अस्सलाम बरखुदार, ॾाढी देर सां आयो आहियां। साईं तव्हांखे त ख़बर आहे सुबुह जो सिज उभरंदे अथई मौत असांजो इंतज़ारु कंदी आहे। इन जे करे थोरो पंहिंजी होशियारी सां ईंदा आहियूं। पंहिंजो बि मिसाल उन चमचीटे वांगुरु आहे जेको ॾींहं जी रोशनीअ खां लिके राति जी उंधाई जो सहारो वठंदो आहे। वाह साईं, छा त काफ़े मिलायो अथई। साईं नाचीज़ खे घुराइण जी का ख़ासि वजह? हा बरखुदार, हिकिड़ो कमु आहे जेको तोखां सिवा को बि करे नथो सघे। साईं हुकुम कयो, सुबुह जो सिज उभरण खां पहिरियां ई आसमान जे तारनि में टंगियो पियो हूंदो। शाबाश, मूंखे तो मां इहा ई उमेद हुई। हीअ ॾिस तस्वीर, हिनखे टपकाइणो आहे। साईं हीअ त मुंहिंजो दोस्त आहे, मां हिनखे कीअं मारे थो सघां? तोखे ख़बर न आहे तू कंहिंजे हुकुम खिलाफ़ी तो करी। मारणो त पवंदई या वरी इन अंजाम जी तोखे ख़बर आहे न। सारंगा भाउ, भली 6 गोलियूं सीने में उतारे छॾ, ताकी मां पंहिंजे दोस्त सां बेवफ़ाई कॾहिं न कंदुसि। साईं हाणे ॻाल्हि त घाटे खां चढ़ी वई। हाणे पाण डबल गेम खेॾंदासीं। साईं उहो कीअं? हाणे हिकु तीर सां 2 शिका। हेलो हलो अमजद, व्हाट्सएप ते हिकिड़ो पिक्चर मोकिलियाई थो। जी हिन छोरे खे टपकाइणो आहे। जी तुंहिंजो हुकुम साहब। ठीकु आहे? ठीकु आहे। अची वई पिक्चर? ये तो मुंहिंजो दोस्त आहे। मूंखे ख़बर आहे इहो तुंहिंजो दोस्त आहे, पर पैसनि सां हर शइ विकमबी आहे। 2 लख ॾींदो मां। 2 लख में दोस्ती ख़त्म न थी बि। 4 लख। सौदो सस्तो आहे। जेकॾहिं एॾो बि ज़िद थो करी त 5 लख ते ॻाल्हि मुकाएसि। पैसा इज़ कर तुंहिंजो कमु थी वेंदो। ठीकु आहे? ठीकु आहे। मुझे तो भलो कोई यार कम हुयो तोमें। मुंहिंजो बि तो में कमु हुयो। तो वे काचारी कयूं। मूंखे वेहण जो टाइम न आहे। मूंखे ज़िंदगी जी का बि परवाह न आहे। बसि हुन माण्हू जो अफ़सोस आहे जेको दोस्ती जे लिबास में मुनाफ़िक़ आहे। पैसनि जे ख़ातिर मुनाफ़िक़ त छा, मां काफ़र थियण बि तयारु आहियां। मूंखे मारण जा तोखे केतिरा पैसा मिलिया? मूंखे तुंहिंजे मरण जा पूरा 5 लख मिलिया।
5 लाख परमात एजाज ही मुंहिंजो जानी दुश्मन आहे 20 लाख ते ॻाल्हि मुकायसि सारंगा 20 लाख त छा अगर तू मूंखे करोड़ रुपयो ॾियां तॾहिं बि मां पंहिंजे दोस्त सां बेवफ़ाई न कयां पर हा कन खोले ॿुधी छॾ अगर सुपारी वारी ॻाल्हि जे ॿीहर मूंसां कई त पोइ मां इहो विसारे वेहंदुसि तोसां करिणो वास्तो छा अदा अदा हे मां छा कयो अदा अदा हे मां छा कयो अदा अदा अदा